हाँ, फाइनली पहुँच गए जारा गाँव में। खरीद चुके हैं, देख मिठाई मामी घर के, हमर घर के। चलो आओ चलथन मन, अरे हो मन पहुँच चुके हैं हमर नानी मन के घर। ये दे, मिलो मन नानी मन से। मामी। पानी पलोवत नवल गोल, नवल गोल हरे ना नाना हो? नवल गोल हरे। अउ नानी हमर मसन में एती बर कोहड़ा भाजी तोड़न लगत। चारों कोई भर ला लाहस, हमन ला नी लाहस। हमन ला लाबे नहीं करे, हमन हमन, हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके मोर यूट्यूब चैनल में बहुत बहुत स्वागत है। त मैं आज जावत हूँ अपन नानी नाना घर, जो काली जो ननद से मिलाए रहे हो ना, ओकर बहिनी यहाँ जात हूँ। ये दे हमर गांव के टेंगना नाला मेर अभी रुके हूँ। अउ का बोलथे, गांव के नाम हरे छेरकाडीह। तो चलो आओ संगवारी हो, ले चलथों मैं अपन नाना के बहिनी घर। अभी ओडगन चौहट्टा में, अब कति बर जाबो? तो अभी हमन सीधा जाबो संगवारी हो, देखो आप। तो संगवारी हो, अभी हमर रास्ता में हमन ह जावत हन नानी घर। ओमन ला बताए नहीं हन, सरप्राइज देबो। तो संगवारी हो, अभी हमन पहुंच चुके हमन सुंदरावन गांव में। यहाँ से ज्यादा दूर नहीं है नानी मन के गांव, हाँ, तभो ले 15-20 किलोमीटर होही, अउ 10 किलोमीटर ला पार कर चुके हैं हमन ह। अउ मामी मामा मन भी आवत है, पीछू कोती हवे ओती बर, उमन ला भी दिखाऊं संगवारी हो, पिछवा है थोड़ा से। को संगवारी हो, छोटे हवय, जान चिन्हते हो, अउ मामी मामा मन हवय। ये देखो संगवारी हो, अभी हमन पहुंच चुके हैं जरवे में। गांव के नाम हरे, गांव गांव ताय संगवारी हो, जैसे करबे। तो अभी आ गए हमन ह खरतोरा में, थोड़ा ही दूर में खरतोरा नाका हवय। अउ मामी मामा मन अगवा गे हवय, कुछ तकनीकी वजह से हमन पिछुआ गे रहे हवन, वो धाय करत हे। हमर मामी चारी लांघन भूखन जावत, ऐसे लागथे भुखा गे हवय। तो ते हम मामा, ये देखो संगवारी, नाका में हमन पहुंच चुके हैं। हमन जावत हन फटाका। अउ इही साइड से बिलासपुर जाथे संगवारी हो। बिलासपुर ह यहाँ से 88 किलोमीटर हवय। पलारी, बलौदा बाजार, इही साइड से जाथे। ये वाला रोड हरे, ये देख सकते हो अपन पोस्टर में, बड़े से पोस्टर में। जितना भी गांव बोले हो संगवारी हो, उतना सब गांव ला पार करे ल पड़थे, अउ कुछ कुछ गांव पार करे ल लगही हमन ला। अभी पहली गांव जात हूँ तो उतना पता भी नहीं है मोला, लेकिन मैं हा अपन वीडियो में बने रहो संगवारी हो, मैं आप मन ला बतात हूँ कि कौन कौन से गांव पड़थे पार करे ला। अब हमन पहुंच चुके हैं संडी में। ये देखो संगवारी हो, संडी वाला रोड में रुके हवन। ये दे कुछ कुछ लेबो, इसे कि चौक पड़थे ता खउआ खजानी लेबो इसे कि के। ओदे वाला दुकान में जाबो, युवराज होटल एंड स्वीट्स में जात हन। हमन अभी देवत हन मिठाई। हाँ, लेगत हन रसगुल्ला है, देखो संगवारी हो। संगवारी हो, मैं खरीद चुके हैं, देख मिठाई, मामी घर के, हमर घर के। चलो आओ चलथन मन। हाँ, फाइनली पहुंच गए जारा गांव में। इहाँ ना संगवारी हो, महाशिवरात्रि में मेला होथे, अउ भगवान शंकर भगवान के शिवलिंग ना निकले हवे भुईफोड़, तेकर हे में मेला होथे महाशिवरात्रि के दिन। अब हमन नानी घर पहुंचने वाला हवन, तो पहुंच के मैं मिलवाहूँ संगवारी हो आप मन ला मोर नाना नानी से। गली गली हवे संगवारी हो, बहुत दिन बाद आ हन त भुला गे हमन संगवारी हो। मोर तो पहली बार ए ससुराल साइड के हरे त, लेकिन ये मन हा बहुत दिन बाद आवत हे त घूमे लगत हे, अउ हमन सरप्राइज देबो के कॉल घलोक नहीं करे हन ओमन ला, त पता घलोक नहीं हे रास्ता ह। एती तरिया हरे काय हे? रास्ता बड़ा खतरनाक हे संगवारी हो, देख ना, खेत खार के बीच म हवय, अकेल्ला दुकेल्ला घलोक नहीं आ सकबे, तइसे लागथे। पूरा यहाँ देख तो रास्ता ला, धान मन ह लुए के लइक हो गे हवय, अब तिहार मन के लुही तइसे लागथे मोला तो। हमर साइड तो लुआ गे, कोई कोई ह तो बचे हवय, हरियर हरियर दिखत अभी। एती बर के लुआए नहीं हवय। सींग मन ला पेंट कर दे हवय ओकर मन के। तो सींग भी पेंट करते हो? तो संगवारी हो, फाइनली हमन ह पहुंच चुके हवन हमर नानी मन के घर। तो चलो आओ मिलाथो मैं। हमन वहाँ के लोग लुकावत हे, लुक लुकौला खेलत। हाँ, ओकर मन के लुक लुकौला। ओहो। ये जाओ कौन पारा के आगे वो सगा। ये जाओ कौन पारा के सगा आगे देखो। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं हमर नानी मन के घर। ये दे, मिलो मोर नानी मन के। मामी। ये हरे हमर नानी। ये मोर देरानी। त मैं नहीं, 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 मत भांचा बहू नहीं माने। हाँ, तभे तो कहा था मैं। तो तुमन कति डहान बैठे हैं? अच्छा, कुछ नहीं है। अब इनकर मन के कोई भरोसा नहीं है, देख। ये तीनों ड्राइवर के। हाँ भाई, चार ड्राइवर। दे। चार ड्राइवर के कोई भरोसा नहीं है। अच्छा, आज दतरेली का ए दे मोर नानी। नाना काली यार मिलाए रहे ना, ओकर बहिनी हरे। छोटे। छोटे वाला बहिनी हरे। एक मामी फूफू सास हे। एक फूफू सास हे, वो नहीं जानत। त हाँ हो, बुआ का। एकदम इंग्लिश में बोलथे संगवारी हो, मोर मामी हा रायपुर के हरे ना, हमन कहाँ गाँव देहात के हरन, त फूफू सास के देथे। ले बाय। अरे, चारों कोई भर ला लाहस, हमन ला नहीं लाहस। हमन ला लाबे नहीं करे, हमन नो, हमन भैया पर, हाँ। घर के पर, पर घर के मन पर जैसे। अब अपन लइका मन ला दे रहा है, ये झांक के अउ लुकावत। अपन लइका मन ला हाँ, सही हो। दुआरी में उतरे के नहीं है। बहू मन के कुछ ओ पार कहाँ उतरे हो? मैं ती बोलवारे तरफ खड़े हैं, मैं झांकी से। अब बोला, आवाज नहीं करे। किसान ला सानहू पी के निकालत घर, हाँ। बोला, चिन्ह ले। मोला चिन्ह के वो झांकी। त ते चिन्ह ले। ये कुंदने हरे पी के झांकी से झांकी। कहाँ निकले हम, त ओलवारे तक गे हैं, दई ओ पार गे कि नहीं? ये बकरी पहली दुआरी करा ले चल। चल, हाँ, चल लुकाबो हमन, हाँ, बाहिर में निकल के देखते नहीं, ओला बोले हैं कि वहाँ चल जाते पहली अकेला के। त हमन कोन पेन करत, ई डर खुसर गे रहे ते। ते हमन ला कोनो देखे नहीं है। हम भी मना हमन। संगवारी हो देखो, मैं एक ठोक मुरई, धनिया पत्ती अउ पपीता कहाँ है? ओ देख नानी धरे हे पपीता ला। पपीता भर के, ओए इतना सारा खाए पिए के मिली संगवारी हो मोला। तो देख सकथो, मैं बतात हों का का बोए तेन ला। दे भांटा हरे, ए दे हा। अउ मिर्ची सुखड़े आ गए हे, अभी हम खातू माटी नहीं दे। ए कांदा भाजी हरे संगवारी। ये देख, करिया मिर्ची, अंग्रेजी मिर्ची हरे, अंग्रेजी मिर्ची ये ह खास करके कमरछठ के दिन एकदम ज्यादा काम आथे एकर, बहुत ज्यादा अनमोल रहिथे एक ठोक मिलना। अउ ओती बर पूरा लगे हे लाल भाजी, मुरई, पालक भाजी, नवलगोल। अउ देखो मोर नाना अउ मोर ममा ला का डिस्कस करत हेवय। मोर नानी मोर बर पपीता टोरत हेवय। वो देख, बने पक्का वाले ल तोड़बे। वो देख, वो देख मोर बर तोड़त नानी ह। एक ठन धरे हों त एहा ताजा नहीं हे कि ताजा तोड़त हेवय। तो संगवारी हो, जे बारी में जाबे ते बारी मस्त मस्त गुलाब फूल। उहाँ गे रहे मोर दीदी घर ना, त उहाँ लाल वाले रिहिस, इहाँ सफेद वाला बहुत सारा फूल हे संगवारी हो। मैं तो दू ठन तोरे, मामी मोल दिस हे तोड़ के, काबर कि ओ समय तोड़त रहे ना, त मुँह में कांटा गड़ गे रिहिस, त मामी तोड़ के दी। नानी तोड़ही। मोला नहीं आए, मैं पूरा पेड़ नारल खींच दूँ। तोड़ ना ना, माँ। देख लो, इधर है, तेन ला तोड़ दे। नहीं तोड़ा। ये में वो कोहड़ा भी डालबे त अच्छा लगथे। वही दे, उही जा कोंटा है। पानी पलोवत नवलगोल, नवलगोल हरे ना नाना हो? नवलगोल हरे। अउ नानी हमर मसन में एती बर कोहड़ा भाजी तोड़न लगत। ये कोहड़ा तोड़ा हो, छोटे हे। ओला मत तोड़ना। तोड़ लेन तो। ये भाजी में अच्छा लगी। तोड़ लेन। कैसे तोड़ा? अंदर में तो हो। दांत में चाब। कन पूरा तोड़ के लेगत हूँ बारी ले। अउ वो दे ह कटहर पेड़ हरे, वो दे। ये नींबू पेड़ हरे। मोर नाना मस्त पानी पलोवत हे, एकदम सुखा गे रहिस हवय। वृक्षारोपण करत हे, पानी पलो के, पानी रोपण करत, पानी रोपण। भाजी काबर उखान दे हो? का भाजी उखाने? दाल भाजी बोल। एक ठन गुलाब फूल मोर हे ना, एक ठन। हाँ, तोर ममा दिस का? घोंघी धरे भगवान। हाँ, ओल धरे रहा ना। भिलाई बजाई। फोटो। कांच है, ओकर सेती नून ला डार के मारे मारे हैं। दे, मैं खाऊँ। जाना तो पेट नहीं भरे, नहीं पता। आही the blogger मन निकलत गए। आई टेंटेड आई डे। देख देती। एक साइड में कर, ओती आगे में करना बेटा, आगे में कर, आगे में कर। ए, एक झन ब्लॉगर जात हे, सीजी गुरु। ले चला भैया।